जय जोहार, मैं हूं आप मन के संग ललिता। आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। चलो शुरू करथन बिहिनिया के खबर। अब छत्तीसगढ़ म भाजपा ह बाइक ला धक्का देके करही पेट्रोल डीजल के कीमत के विरोध, प्रदेश भर म होही आयोजन। पीएम नरेंद्र मोदी यूपी म पूर्वांचल एक्सप्रेसवे के करही उद्घाटन। सीएम भूपेश बघेल ह केंद्र ले वापस मांगिस 4000 करोड़, कहिस कोल पेनल्टी के राशि लौटाए, पेट्रोल डीजल पर लगे वाले सेस ला भी कम करे। मुंबई के सैमसंग सर्विस सेंटर म लगिस आग, फायर ब्रिगेड के 20 गाड़ी बुझाए म जुटिस। नवंबर म मिलत हे ज्यादा मरीज, रायपुर म कटघोरा विधायक संग मिलिस कोरोना के 28 नवा संक्रमित। जम्मू कश्मीर के हैदरपोरा म एनकाउंटर, तीन दहशतगर्द ढेर। राजस्थान विधानसभा चुनाव म एआईएमआईएम के एंट्री, ओवैसी ह कहिस 1.5 महीना म होही पार्टी के लॉन्चिंग। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी पहले ऑडिट दिवस बर होए वाले कार्यक्रम ला करही संबोधित। पश्चिम बंगाल म कोविड प्रोटोकॉल के संग आज ले स्कूल अउ कॉलेज खुलही। आईसीसी की टी20 वर्ल्ड कप टीम म एक भी भारतीय खिलाड़ी ला जगह नइ मिलिस। पाकिस्तानी कप्तान बाबर आजम ला टीम के कप्तान बनाए गइस। अइसन ही तमाम जानकारी से लगातार अपडेट रहे बर हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब करना झन भूलव और नोटिफिकेशन बर बेल आइकन ला घलो दबाव। देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक की बात।